ଜାଣିଛି ଜୀବନ ତାର ଅଢ଼େଇ ଦିନ ତଥାପି ଗୋଟିଏ ରାତିରେ ଦେଖେ ଲକ୍ଷେ ସପନ କବଳିତ କରି ରଖିଛି ତାକୁ ମାୟା ବନ୍ଧନ ସବୁ ଭୁଲି ଯାଇ କେବଳ କରେ ଧନ ଅର୍ଜନ उड़ंता पक्षीर छाईटी परी यही जीवन यही अच्छी यही राहीटी कहीं हुए जेलीन उड़ंता पक्षीर छाई को चाही भावुची मन से छाई संगरे जोड़िब बोली प्रीति बंधन।